जय जोहार संगवारी हो, आज है 9 तारीख और मैं, मम्मी, हम दोनों जन रेडी हो गए हैं। और अभी ओम, पापा और अमन भैया ला रेडी होना बचे हे। ओकर बाद हम निकलबो मथुरा के मंदिर, कृष्ण भगवान जहाँ पे जन्म ले हे वहाँ जाबो, और दो तीन जगह अउ हे जो घूमे के, वहाँ जाबो। ठीक है, मम्मी अभी लिपस्टिक लगाए बचे ना मम्मी? सिंदूर। और तबीयत ठीक हो गई? ऐसे। कैसे लाइट बंद की है? उठो ना अमन भैया, 9 बज गया ना। सच में यार, सीरियसली। तो सुबह 6 बजे के जो टाइम रहिस, अभी बजत हे 9 और अभी तक के अमन भैया रेडी नहीं हुए हैं। हाँ, मैं और मम्मी सुबह से रेडी हो गए हैं ना, अमन भैया देखो अभी भी रेडी नहीं हुए हैं। अब मैं, मम्मी और ओम रेडी हो गए हैं। अभी तक के सुबह 6 बजे से अभी 9 बज गया। आओ माँ इधर आ। सुबह 6 बजे था, अभी 9 बज गया। देखो मारने आ रहे हैं और नहा नहीं सकते। का बताओ, ऐसे लगत हे सिर्फ ये होटल में सोए बर, अपन नींद पूरा करे बर बस आए रहिस अमन भैया। अब सो के उठ गए, अब वो हाँ फिर अउ सोहूँ करके बोलत हे, ब्रश व्रश करके नहा करके फिर सोऊंगा बोल रहे हैं ना। तो मिलथन संगवारी हो, हमन कतका बजे, मैं अपडेट दूँ कि यहाँ से हमन कतका बजे रूम ला छोड़बो। 12 बजे तक के तो छोड़ना ही है रूम ला। तो अब निकलबो यहाँ से तो कुछ सामान लेकर के ही निकलबो, फिर वहाँ से मथुरा से वृंदावन जाबो, वृंदावन से जाबो हमन हा दिल्ली वापस। चलो संगवारी, पापा रेडी है, पापा फोटो खींचत। पापा स्माइल करते हैं, सेल्फी लेते हैं। चलो संगवारी हो, चलथन हमन नीचे। अभी बजत हे सुबह के 9:30। अब निकलथन, जाथन मंदिर। देखो आप मन ह, कतका भीड़ है और मोर ख्याल से मोबाइल अंदर अलाउड नहीं है, तो अभी जमा भी कराबो। पर बहुत अच्छा लगत हे। और देखो राधे राधे वाला हम चंदन भी लगवाए हैं, राधे राधे। यहाँ पे संगवारी हो, सब बैग हो गे अउ मोबाइल फ़ोन हो गे, सब ला जमा कराए ल पड़थे। अउ फिर हमन मोबाइल जमा करा करके अंदर चल दिन। बहुत अच्छे से दर्शन होइस। अउ अभी सब झन नाश्ता करत हन, काबर सुबह से कुछ भी नहीं खाए रहेन। तो हमन मथुरा से निकल गए संगवारी हो, अउ अभी हमन जावत हन गोकुल धाम। मम्मी पापा के विशेष फरमाइश है कि वहाँ जाबो, जाबो, है ना मम्मी? भगवान वहाँ जन्म लेके गए ना। हाँ। वहाँ जाबो। और मथुरा घूम के कैसे लगिस? बहुत मजा आइस। अच्छा लगा? भगवान के जन्म स्थान ला देखे ना, बहुत अच्छा लगिस। एकदम हल्का लगा, दिमाग शांत लगा। तो अभी हमन जावत हन गोकुल और मिलथन वहीं। यही है मंदिर, ये वाला। चलो यार। तो पहुँच गए हन संगवारी हो हमन गोकुल। और यहाँ पूरा ऐसे गली गली, गली गली में हे मंदिर। और ये है वंशी वट, जहाँ पे बैठ के कृष्ण भगवान बांसुरी बजात रहिस। और ये है गोकुल के वो घर, जहाँ पे कृष्ण भगवान रहत रहिस। हमन अभी गोकुल के गली गली, गली गली में से घूमत हन। और यहाँ पे मंदिर है कृष्ण भगवान के, नंद बाबा और यशोदा मैया, और जहाँ पे पूरा हर चीज़ है, पूतना आए रहिस, भोलेनाथ आए रहिस, तो पूरा ऐसे गली गली आए हैं। अभी नंद महल आए हैं। चलो, ये है यमुना नदी गोकुल के। चलो आप मन ला जा करके दिखात हूँ यहाँ। हमन जावत हन निधि वन, जहाँ पे आज भी बोले जाथे कि कृष्ण भगवान अउ सब गोपी मन आथे रात में अउ रास नृत्य करथे। त यहाँ जा कर के दर्शन करना बहुत शुभ माने जाथे। त हमन यहाँ आए हन निधि वन में, आप मन भी दर्शन कर लो। राधे राधे। Yes, where are you? हमन हन अभी निधि वन में, जहाँ पे बोले जाथे, माने जाथे कि आज भी कृष्ण भगवान और सब गोपियाँ, राधा रानी आथे रात में और यहाँ पे नृत्य करथे। और शाम को, शाम के बाद फिर आन नहीं दे यहाँ। तो ये यहाँ के रीति रिवाज है। ये जो जगह हे, यहाँ पे जतका भी श्रद्धालु जन आथे, वो मन ह नृत्य करथे, अउ येला बहुत शुभ माने जाथे कि यहाँ पे नृत्य करे से कृष्ण भगवान बहुत प्रसन्न होथे करके। अउ ये हे संगवारी हो बांके बिहारी जी के दरबार, आप मन भी दर्शन कर लो। जय श्री कृष्णा। हमन वापस जावत हन संगवारी हो दिल्ली, होगे मथुरा, वृंदावन, गोकुल, अब जावत हन दिल्ली वापस। चलो। अभी हमन आए हन संगवारी हो इंडिया गेट मा, थोड़ा इसने यहाँ पे घूमबो और कुछ खाबो करके। मम्मी पापा अउ ओम ह फ्लैश मारत हे। हाँ, तो मम्मी पापा, मैं, ओम और आज दीदी भी आए हे, हमन ला ज्वाइन करे हे इनचे। हाय, जय जोहार। हमन ह सबो झन आए हन इंडिया गेट घूमे बर और हमर साथ ओम, पापा। पापा अभी पीछे फोन निकाले हे, अभी पापा के आज बहुत इम्पोर्टेंट चीज छूट गई है, एकर सेती पापा ला बहुत दुख। हाय पापा, कैसे लग रहा है आपको? सुबह से पापा बेचारे मुंह उतारे हैं, इनका कुछ बहुत ही इम्पोर्टेंट सामान कहूँ डार छूट गई से। अभी आपको कैसे महसूस हो रहा है? कुछ नहीं ना? अच्छा लग रहा है। ओ, मम्मी पापा के ऊपर का। ये ऐसे वाला बाइस्कोप कौन कौन देखे हो संगवारी हो, आप मन ह कमेंट करके बताओ। मैं तो पहली बार देखे हूँ और मोला बहुत मजा आइस। गुड मॉर्निंग संगवारी हो, नेक्स्ट डे होगे। हमन अभी जाथन मम्मी पापा के पास, रानी दीदी के रूम से। में आ जाएंगे पैसा लेके। ए, गरीब। क्या करत हस? ये स्कूल के बाहर के एरिया है और यहाँ पे छोले कुलचे मिलते हैं। ये भैया 24 साल से यहाँ पे बैठे थे। वाओ। भैया, आपका नाम? पापा बैठते हैं 24। ये अंकल है, ये तो भैया ही है। कितने साल हो गए अंकल ये शॉप को आपको? 2000 में। तो यहाँ के तो बहुत सारे एक्टर्स को आपने देखा होगा जो काम करते हैं टीवी वगैरह पे। हाँ, देखा भी है। देखा भी है और काम भी किया है। अरे वाह। स्टेज पे काम भी किया है। ऐसे कोई स्टेज नहीं बात की है, सब कुछ। शादी के बाद बर्बादी। तो आप भविष्य को क्या देना चाहेंगे कि शादी ना करें? शादी तो करना चाहिए, अपना करियर बनने के बाद ही करना चाहिए। हाँ। बगैर करियर बने शादी करना बेकार है, बिल्कुल। छोले कुलचे। ओकर बाद मम्मी पापा के साथ हमन चल देन मजनू के टीला मा कुछ खाए बर। Welcome to Busan. आंगशिंग, आंगशिंग। सुरपुंगली। क्या बोला? सुरफुंगली? हम शिनचैन के फैंस हन। हमन हा शिनचैन के फैन हन, त ओकर मन के घर के एहसास ले बर, फील ले बर यहाँ आए हन। का कहिथे, मजनू के टीला में, त हमर मन बर पाटा है, हमन के गोड़ ला ना तहखाना में रखे हन। दिखा, दिखा सोना, दिखा। मोर गोड़। जय जोहार संगवारी हो, आज हे 13 तारीख अउ हमन अभी दिल्ली में फंस गए हन, काबर कि हमन ला ट्रेन के टिकट ही नहीं मिलत हे। हम रोज सोचथन कि आज हो जाही, आज हो जाही, अउ होत नहीं, अमन भैया करवात नहीं हे। त आज मैं और रानी दीदी जावत हन, मैं, रानी दीदी और अमन भैया जावत हन सरोजिनी। अउ हमन सरोजिनी नहीं जान, हमन ह जाबो जनपथ। अच्छा, जनपथ जावत। तो हमन जावत हन जनपथ, अउ वहाँ से कुछ कुछ लेना है सामान वगैरह, अउ ओम भी जाने वाला रहिस। त अभी कुछ दिन पहले मम्मी की तबीयत खराब होय रहिस, अब हो गए ओम की तबीयत खराब, बेचारा है। देखो। कैसा भाई, क्या हालचाल? दिल्ली मौज है, मौज। मजा आएगा यार। तू तो जाऊंगा बोल रहा था शॉपिंग। तेरे साथ जाऊंगा नहीं बोल रहा था। तो अभी हमन रेडी हो गया, मैं रेडी हो गया हूँ, अमन भी रेडी हो गया, रानी भी रेडी हो गए थे, फिर हमन निकल गए। का बनाथस माँ? कैसे लगत दिल्ली में बना? एक दिन अपन बड़े बेटी बर नहीं बना सकस हो? कोहड़ा कोचई बनाथे दिल्ली में। ये हाय, पसीना पसीना हो गया मम्मी ह। फिर सब झन बैठ के खाना खाएन संगवारी हो। दीदी के संगवारी मन बहुत खुश हो गे रहिस कोहड़ा कोचई के साग खा करके।